ताई ने, काका और काकी ने। और भैया भाभी ने, म्हारा छोटा छोटा प्यारा दर्शकां ने घणी खम्मा और ढेर सारो प्यार। चरणा जी, थाने पतो है अब गर्मी शुरू होगी। हाँ रामू जी, सूर्य देवता आपनो तेज दिखाबो अब शुरू कर दिया है। अब जयां जयां दिन गुजरेगा, बयां बयां सूर्य देवता आपनो तेज और बढ़ातो जावेगा। चरणा जी, ई लिए ही तो आपणा ई गीत मांय नायक नायिका सूं काई कह रिया है? हिवड़े सूं दूर मत जाए, के लग जावे तावड़ियो। हिवड़े स्यूं, हिवड़े स्यूं दूर मत जाए, लग जावे तावड़ियो। हिवड़े स्यूं दूर मत जाए, लग जावे तावड़ियो। नैणां रा लोभी पावणा, नैणां रा लोभी पावणा, थने पलकां लेऊं छिपाय, कइयां लागे तावड़ियो। हिवड़े स्यूं दूर मत जाए, लग जावे तावड़ियो। हिवड़े स्यूं दूर मत जाए, लग जावे तावड़ियो। धुन लागे पिया कोनी माने जिया बैरी, मुजरो मुजरो डोले, ओ ढोला बैरी, मुजरो मुजरो डोले। थासूं लागी लगन, नाचे तन मन मगन, मतवाळी कोयलड़ी बोले, ओ गोरी मतवाळी कोयलड़ी बोले। प्रीतड़ली री पीपळी, प्रीतड़ली री पीपळी, जिरी घेर घुमेरी छाँव, कइयां लागे तावड़ियो। हिवड़े स्यूं दूर मत जाए, लग जावे तावड़ियो। हिवड़े स्यूं दूर मत जाए, लग जावे तावड़ियो। ढोला सेजां सजाय, हाथां मेहंदी रचाय, नित काजळ सुरमो सारूं, ओ ढोला नित काजळ सुरमो सारूं। थाने निरख्यां बिना, प्रीत परख्यां बिना, कोई तन मन थां पर वारूं, ओ गोरी कोई तन मन थां पर वारूं। घूंघट रे पट बालमा, घूंघट रे पट बालमा, देऊं चम चम चांद उगाय, कइयां लागे तावड़ियो। हिवड़े स्यूं दूर मत जाए, लग जावे तावड़ियो। हिवड़े स्यूं दूर मत जाए, लग जावे तावड़ियो। जाय, लग जावे तावड़ियो, हिवड़े स्यूं दूर मत जाय, लग जावे तावड़ियो। नैणा रा लोभी पावणा, नैणा रा लोभी पावणा, थने पलकां लेऊं छिपाय, कैयां लागे तावड़ियो। हिवड़े स्यूं दूर मत जाय, लग जावे तावड़ियो। थने पलकां में लेऊं छिपाय, कैयां लागे तावड़ियो। रामू जी, थाने पतो है, जद मैं छोटी ही तो गर्मी से बहुत परेशान हो जाया करती थी, तो म्हारी माँ बीजनो ले हौले हौले मने जो हवा करती तो मैं सो जाती थी। और चन्ना जी, थाने पतो है, जद मैं छोटो हो तो अपने नानी के घर जाया करतो और म्हारी नानी और मामी मने लू सूं बचबा के लिए कैरी की छाछ पिलाया करती। थे ठीक कह रिया हो रामू जी, कोई आपणो ही आपणी इतनी फिकर करे है, तभी तो ई गीत माय नायिका नायक सूं कह रही है, तावड़ो मंदो पड़ जा रे। जियां चासणी मैदा में घुळ ईने जलेबी बणावे, बियां ही संगीत आपणा जीवन में घुळ ईने मीठो बणावे। ई रेगिस्तान री मिट्टी रो संगीत तो जीवन रो अमृत है और वीणा ई अमृत ने पूरी दुनिया ने चखा री है। चन्ना जी, बियां तो गर्मी परेशान करे है, पण बीको तो अपणो ही आनंद है। जद गांव में लगेड़ो बरगद को पेड़ शीतल सी छाया देवे है ना, तो मन तृप्त हो जावे। रामू जी, मरुधरा में धोरा री धरती दिन की गर्मी के बाद रात माय आपणे आंचल सूं ऐसी ठंडक देवे है, जियां माँ के आंचल से सुकून मिले है। चन्ना जी, आ ई तो है आपणी मरुधरा री माटी रो कमाल, जिकी सुगंध माय मन मोरियो बण नाच उठे। जदी तो नाच गाने रे बीच मरुधरा रो संगीत आपणो जादू बिखेरे है, तो मन मनड़ो प्रफुल्लित होर झूम उठे है। मौसम भी माला में पिरोया मोती रे समान होवे है। जियां माला में पिरोया हीरा मोती री अपणी चमक होवे है, बियां ही हर मौसम री अपणी चमक होवे है। कदे सर्दी, कदे बरसात ते कदे गर्मी, इण सबको अपणो ही मजो है। बिल्कुल ठीक रामू जी, जियां हीरा मोती री माला आपणे गळा री शोभा बढ़ावे है, बियां ही बदलतो मौसम प्रकृति की शोभा बढ़ावे है। चन्ना जी, आ बात तो थे बिल्कुल साची किया। भल गर्मी प्रकृति री देन है, पण बीसू बचबा रो इलाज भी प्रकृति ही दियो है। भल बिजली सु चलबा वाला पंखा, कूलर, एसी थोड़ी सी राहत दे सके है, पण असली राहत ठंडी ठंडी छाछ पीबा सु और ठंडे ठंडे पाणी सु नहाबा सु मिले है। एक और तरीको है रामू जी गर्मी से बचबा को, ठंडी ठंडी हवा में बैठ म्हाको कार्यक्रम देखबा से। तो दर्शकों, देखा आपणा गीतां रो गुलदस्तो। बात तो बताओ, गर्मी कुणने पसंद होसी? गर्मी सूं तो सभी परेशान होवे, फिर गर्मी कुणने पसंद हो सके है? सोचो सोचो, कोई ने तो पसंद होसी। चंदना जी, अब के सोचूं, म्हारे सूं ज्यादा तो थे ही समझदार हो, अब थे ही बता दो। तो सुनो, गर्मी टाबरां ने पसंद है और वो ई गर्मी को इंतजार पूरे साल भर करे है। गर्मी माय टाबरां रे स्कूल की छुट्टी हो जावे है और ई गर्मी में वे खूब मौज मस्ती करे है। आ बात तो थे बिल्कुल सही कही चंदना जी, पण अब थाकी काई पसंद है? म्हाकी पसंद तो वा ई है जो म्हारा दर्शकां की पसंद है। बोल सुआ राम राम, मीठी मीठी बाणी रे, बोल सुआ राम राम। बोल सुआ राम राम, मीठी मीठी बाणी रे, बोल सुआ राम राम, मीठी मीठी बाणी रे, बोल सुआ राम राम, बोल सुआ राम राम, मीठी मीठी बाणी रे, बोल सुआ राम राम, मीठी मीठी बाणी रे, बोल सुआ राम राम, मीठी मीठी बाणी रे, बोल सुआ राम राम। सोने के ही तार सुआ पिंजरो बनाऊं रे, सोने के ही तार सुआ पिंजरो बनाऊं रे, पिंजरे रे मोतीड़ा री झालरी लगाऊं रे, पिंजरे रे मोतीड़ा री झालरी लगाऊं रे, बोल सुआ राम राम, बोल सुआ राम राम, मीठी मीठी बाणी रे, बोल सुआ राम राम, मीठी मीठी बाणी रे, बोल सुआ राम राम, मीठी मीठी बाणी रे, बोल सुआ राम राम। तो म्हारा प्यारा दर्शकों, खूब ठंडी ठंडी छाछ पियो और गर्मी और लू से आपनो बचाव करो। और इयां ही म्हाको कार्यक्रम देखता रहो। तो थाने म्हारो कार्यक्रम किशोक लाग्यो, म्हाने लिख भेजो। म्हाको पतो है गोरबंद, वीणा कैसेट, हल्दिया हाउस, जौहरी बाजार, जयपुर। राम राम सा।